कि ये काया रूपी जोन महल हे, ये महल के राजा हवा हरे, वायु ये। मोर पिताजी के बात के मैं आप मन ला शेयर करत हंव कि वो जब भी घर से बाहर निकले या कोई कार्य करे, त वो अपन ऐसे करे। मैं समझबे नहीं करंव पहली तो, जब हिम्मत नहीं होय पूछे के। बाद में मैं ये पूछे हूं कि बाबूजी, ये नाक के हवा ला कैसे तैं घर से निकले के पहली, पनही पहिने के पहली वो ना ऐसे करे, त काबर करथस करके। तो वो फिर कहिस कि कौन सा नाड़ी चलत हे, ये नाड़ी ला जाने बर मैं श्वास ला देखथंव, नाक के कोन कोती हवा ज्यादा चलत हे अउ नाक के कोन कोती हवा कम चलत हे, ये बात के जानकारी लेथंव। वो जानकारी लेके बाद फिर मैं घर से बाहर निकलथंव। अब वो समय में, अब लइकई के जमाना रहिस हे, ज्यादा पूछे के भी ललक नहीं रहिस अउ ज्यादा जाने के भी ललक नहीं रहिस। अब ये बात ला मैं हा एक्सप्लोर करे के कोशिश करथंव, बने फलियार के समझे के कोशिश करथंव। त ये कहे जाथे कि बायां जौन स्वर चलथे नाक के, वो इड़ा ए, अउ दाहिना चलथे तौन ह पिंगला ए। अउ जब दुनों सांस चलत रहिथे, दुनों नाक से बराबर सांस चलत रहिथे, तो वो सुषुम्ना ए। त जौन योग गुरु हैं, तौन मन ह ये बात ला कहिथें कि इड़ा, पिंगला अउ सुषुम्ना, ये तीनों नाड़ी कब चलथे, एकर बारे में योग गुरु मन ह बताथें। तुमन कतको वीडियो हे, देख सकथव। मैं एक सामान्य सोच के हिसाब से अपन बात ला बतात हंव। जौन इड़ा हे, यानी बायां सांस चलत हे, यानी इड़ा नाड़ी चलत हे, तो वो चंद्र ओकर स्वामी हे, चंद्र के श्वास चलत हे। जब पिंगला श्वास चलत हे, यानी दाहिना सांस चलत हे, तो ओकर स्वामी सूर्य ला माने जाथे। अउ जब दुनों सम चलत हे, तो ओकर स्वामी सम हे, सम जनता ह ओकर स्वामी हे। अब एकर विश्लेषण ऐसे हे कि पूरा दिन भर में, यानी 24 घंटा में एक नाड़ी 2.5 घड़ी चलथे। यानी 24 घंटा में यदि 60 घड़ी हे, त 2.5-2.5 घंटा पूरा करथे। एक स्वर ह 2.5 घंटा, एक स्वर ह 2.5 घंटा। अउ एमा कहीं गड़बड़ चलत हे, त मान के चलो आपके तबीयत खराब होने वाला हे या आपके तबीयत खराब हे, ये मान के चलो। ये हमर सनातन मनुष्य के एनाटॉमी।